धर्म धर्म खेलबे तो का होही? धर्म धर्म खेलबे तो स्वामी विवेकानंद जी बोले कि भूखे आदमी का धर्म है उसका रोटी। भूखे आदमी को आप भगवान मत सिखाओ। कोन पढ़थे? ड्राइंग रूम में विवेकानंद चटका देस, गाँव में बुद्ध चटका देस, स्वामी आत्मानंद जी ला चटका देस, डॉक्टर बघेल ला चटका देस, ठाकुर प्यारेलाल सिंह, हमर वीर नारायण सिंह। आज हम का मनात हन? धरती आबा, धरती आबा करे ल काबर पड़त हे देश ला? आज सरदार पटेल के एकता के रैली काबर निकालत हन हमन? सरदार पटेल तो राष्ट्र ला बनाइस ना, सब ला, राजा रजवाड़ा ला विलोप करके। एक हो जाओ, बटोगे तो कटोगे। ये क्या बटोगे तो कटोगे है? बटोगे, कहाँ बटोगे? आप धर्म के नाम पे बांट रहे हो, आप जाति के नाम पे बांट रहे हो, संप्रदाय के नाम पे बांट रहे हो। ये बांट कौन रहे है? हमला जब विपत्ति आथे तो हम सरदार पटेल कांग्रेसी हे कि भाजपाई हे, बता चला। सरदार पटेल कौन है? ये देश के अस्मिता है। महात्मा गांधी कांग्रेसी भाजपाई हे, देश के अस्मिता है। नेहरू जी कांग्रेसी भाजपाई हे? वो नेहरू जी का बोलिस, मेरे देश का नया मंदिर मेरे बांध, मेरे खेत और खलिहान और मेरे उद्योग होंगे, मेरे कल कारखाने होंगे। वो मंदिर के बात करिस हे, वो का अपराधी हो जाही वो? जन रहे, का सिंधी, का मारवाड़ी, का पंजाबी, का बंगाली, हम सब भारतवासी हन, हम सब मिलके रहिबो, काबर नहीं रहिबो? आप ला रहे बर घर देन, खाए बर अन्न देन, है ना? अब ते धीरे धीरे हमर घर भीतरी खुसर गेस, अब खुसरे के बाद हम ही ला घर से बाहर निकल बोलथस। ये अस्मिता के लड़ाई है, कोई चीज के कमी नहीं है। मोर लइका मन ला रोजगार काबर नहीं मिलत हे? मोर युवा मन आज आक्रोशित काबर होवत हे? मोर गांव के गरीब के किसान मन के बात ला कोन सुनही? ओकर लइका मन के शिक्षा के बात ला कोन करही? काबर स्वामी आत्मानंद स्कूल बंद होवत हे, इंग्लिश मीडियम स्कूल? कांग्रेस अउ भाजपा चलही का? कांग्रेस खोले त भाजपा बंद कर दिही, भाजपा खोले त कांग्रेस बंद कर दिही। और डॉक्टर खूबचंद बघेल जी बोले ना, जो छत्तीसगढ़ के दुख में दुखी हो, छत्तीसगढ़ के हित में जिसका हित हो, वो छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया लिख देने से छत्तीसगढ़िया नहीं है। छत्तीसगढ़िया के स्वाभिमान ओला यहाँ पर लगना चाहिए। महाराष्ट्र में मराठावाद चलत हे, पंजाब में पंजाबियत चलही, बंगाल में बंगालियत चलही, उड़ीसा में उड़िया चलही, झारखंड में झारखंडी चलही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया काबर नहीं चलही? और जब वो बात ला अमित बघेल करत हे, ओकर क्रांति सेना करत हे, काबर दूसर आदमी के पेट में पीरा होत हे? ये आप मन के जो समर्थन है, तेकर से लगत है कि जो अमित बघेल के ऊपर एफआईआर होए है, वो टल जाही? पहली बात तो ये एफआईआर होए, बिल्कुल गलत होए कि अमित भाई कोई ऐसे गलत कोई भी समाज या धर्म के बारे में नहीं बोले है, वो बोले भावना में आके कुछ शब्द बोल दे है, वो किसी भी प्रकार से गलत नहीं है। ये छत्तीसगढ़िया है। दूसरा, तीसरा ये, अपन तीजा पोरा मानथन, तुमन मानथो, तुमन मानथो तीजा पोरा? ये हमर संस्कृति है, हम छत्तीसगढ़िया। हरेली आथे, तब हमर अपन घर के औजार होथे। जब दिवाली आथे, तो अगन पूजा होथे। हम छत्तीसगढ़िया मन कोई भी जाति के हो, हम सब मिलकर गोवर्धन पूजा करथन। ये हम